सब कहाँ थे घर में? कहाँ है अंजलि? अंजलि, अगर अगल बगल वाला पड़ोसी मन जानबे कि सीआईडी कर बेटी, छी, वो तो मुंह दिखाई लायक नहीं रहूंगा। हाँ, का होला बाबा? ये कोनो तरीका है ना? मोबाइल फोन में प्यार है जाए ना, कोई देखा ना देखी। कहाँ है अंजलि? जल्दी से अंजलि के बुलाओ। का करत हिस? हाँ, धुलाई करत हूँ। का चीज धोवत हिस जे इतना आवाज आवत है? अरे कपड़ा धुलाई करत हूँ। कोई आहे नहीं नी मोर जे की कपड़ा धोई देबै। मोय सब समझत हो। एक बार मैं तोर घर आबो नी तो तोके सब धोए की नहीं पड़ी, मोय तोर सारा कपड़ा धोए देबो। गेलक बात वो तो उससे बाद में बात करें। चल अब तनिक बाप से भी बात कर ली। अंजलि, ये सब कहाँ थे? नौ के तो देखिस, नौ के जानिस ला, नौ के कोनो जाइत कर पता है कहाँ रहेला, का करत है? बाबा, क्योंकि तुम बढ़िया से जानो। मैं जानो ना। हाँ बाबा, उस शांति मौसी कर बेटा चबूतरा थोड़ा रहता है। ओ आकाश, वो शांति जे खाए के लिए तरसत रहे, इन्हें होने बासन बर्तन सब बांझ के जियत रहे। अब बताओ, 20 साल पहले जे खाए के लागिन तरसत रहे, का करत हुई? जरूर चोरी करत हुई, डाका डालत रही, गुंडागर्दी करत रही। देख बेटी, तोके मैं आइस तक ऐसो आराम से रही, सब चीज कर तोके सुविधा दी, कोनो चीज कर कमी है नहीं दे। उको तोके कैसन रख सकेला, कैसन का कर सकेला, कोनो सोई चीज। तोके मैं 1 सप्ताह का समय देती, तो जरूर देर से सोच विचार कर इके निर्णय कर, ठीक है नी? नाखे। अरे अपन तो नहीं, अपन जने छोड़ा का ख्याल रख। कितना बार तोरे के बताऊं कि फोटो मोठी नाखे। अरे छोटका, सो बताला को नहीं दादा, कोनो बता के नहीं खोजत है, बहुत डीठ है साला। दादा कोबरा कर फोना है। मार के साला कर हालत खराब कर देते, लेकिन कुछ नहीं बताते, लेकिन जान भी मार ले तो हमारे हाथ में चिप नहीं आती। क्या करे दादा, तो है बतावा। कोबरा मोर बात ध्यान से सुन, उ छोड़ा के तब तक मारा कि जब तक वो कोनो बताए नहीं, लेकिन एक बात के ध्यान रखबा, वो मरक नहीं चाहिए। तो टेंशन ना ले दादा, हमारे ऊपर हाथ से जीप हासिल करके रहा। Good morning sir. हाँ गुड मॉर्निंग बच्चा। सर विजय सर के कोनो पता लगलक? नहीं एखन तक तो नहीं लगी है, लेकिन जल्दी कर पता लगी। एक काम कर, थोड़ा अमित और लाल के भेज तो हम। ठीक है सर। अमित सर, लाल सर तोहर दियो के सर बुलात है। चल भाई। Good morning sir. कुछ समझ में नहीं आवत है, सब कुछ जानते हुए भी हमें कुछ नहीं करें। हमें उनके पता है कि विजय के अगुआ कोबरा गैंग का ग्रुप ही करे, फिर भी हमें कुछ नहीं करें। लेकिन सर इसन चुपचाप भी हाथ में हाथ धर के तो नहीं बैठ सकीला। उमन हमार ऑफिसर के अपन कब्जा में रखे से आज एक सप्ताह हो गया। उमन का सलूक करत हुए हमार विजय का साथ। हाँ सर, इसन हाथ में हाथ धर के चुपचाप बैठल रहले तो कोनो नहीं होई, हमके कोनो ना कोनो एक्शन लेखे पड़ी। हाँ हमके कुछ ना कुछ तो करखे पड़ी। ऐसे हम इनके काम करे का है कि सांप भी मर जाए लाठी भी ना टूटे। तोहरे मजे सिर्फ फोन में बात करत था। निशा मैं खुद चाहो ना कि मैं उकर से मिलो, मैं खुद उकर से मिले के चाहत हो, लेकिन घर के कैसन? तो घर कर बारे में ना सोच, मैं सब संभाल लेमू। तो जा। तो सब संभाल लेबे ना निशा? हाँ दीदी मैं सब संभाल लेमू। बाय निशा। शाबाश दीदी, इखे कहे ना इस प्यार और मोहब्बत। ए रूपा रे मोर रूपा, मोय तो के रे चाहो ना। Thank you. है अजय, जल्दी आओ। बस पहुँचो तो तनिक इंतजार कर। अरे जब तो इतना साल इंतजार कर ले, 2 मिनट और इंतजार नहीं कर सकिस ला। मैं तुरंत पहुँचो तो। लागत है। तरीका है के तो देखनी देखनी वो छोड़ा और पीछा करत है। का रे संतोष, तोर आदत एखन तक नहीं गेलक? जे छोड़ी के देखिस ला ओकर पीछे लग जिस ला। चल चल भाग यहाँ से। अच्छा तो बताओ तो यहाँ का करत हिस? मैं एक काम से आ रहे हूँ। काम तो होलक नहीं, ई छोड़ा मोर पीछे लाग गेलक। यहाँ है तोर कोई नहीं? सुन, मैं एकला रहो ना, मोर में विश्वास और भरोसा करबे तो आज रात ले मैं तो के अपन ठीक रख सको ना। और कोई नहीं रहना तोर साथ? नहीं। मोर मतलब तोर भाई तोर बहन कोई नहीं? नहीं, विश्वास और भरोसा करे पड़ी, इतन बिहान कर फोटो में। इन्हें उन्हें कहा देखा थी? यह घर है के मोर। देख यहाँ 2 गो रूम है, एगो ही और एगो बाहरे। मैं बाहरे सुई जाता हूँ तो यहाँ सुई ले। और एक बात, अंदर से छिटकिनी बढ़िया से लगाए लेबे, नहीं तो यहाँ कर आदमी मन छिटकिनी तोड़ के भी अंदर घुस जाए ना। अच्छा एक बात बताता है, शहर में तो एकला ही तो डर उर नहीं लागेला? डर? मुके कोई डर वर नहीं लागेला। देख दिन दुनिया बहुत खराब है, किसी तरह का घटना घट गया तब? किसी तरह की कोई घटना नहीं है। अगर यही डर से छोड़ी मन घर से निकले के छोड़ देबै तो होला। अच्छा ही बताओ यहाँ का काम से आई? अभी घोंचू को मोई का बताऊं कि का काम से आए हूँ। अपन जैसन समझा ना कि केकरो से मिले के जाबे तो 14 जन के बता के जाबे, और मिल के आबे तो 20 जन के बताबे। ए हेलो, मैं तोर से कुछ पूछ लो। काम से आ हूँ, काम खत्म होई तो मैं चल जाऊँ। अच्छा ठीक है, तब तक तो यहाँ रही सकिसला। अच्छा ये बता तो मूछ का हो गलक? अरे मूछ कर का है, ये तो अपन खेती है, जब चाहली उगाई ले ली, जब चाहली कटाई ले ली। अच्छा ठीक है, मैं तेरी काम से जाता हूँ तो घर चल जावे। दादा ए छोड़ा के तोर बारे जे सुन रहो देखल बाद यकीन हो गया। आकाश नाम है कनी तोर, तो मोर ले काम कर, तो के जितना रुपया चाहिए सब मिली। आखिर एकर फोन स्विच ऑफ का ले रही। ए सुन तो, का नाम बताए रिश्ते अपन? मुझे एखन तक अपन नाम नहीं बताओ। अब ज़्यादा हमदर्दी दिखावे कोनो जरूरत नहीं। देख मोर मतलब रहे कि अगर तोर मैं नाम नहीं जानमू तो का करे काहिस, कहाँ से आहिस, ये सब नहीं जानमू तो तोर मदद कैसे करमू मैं? देख मैं घर से भाग के नहीं आओ। वो दिन अगर वो छोड़ा मुझे नहीं परेशान करता तो मैं तोर ठिना नहीं रहता। और मोर नाम सपना के। अरे बस बस बस, मोर विचार इतना जाने कर नहीं रहे। ठीक है, आज के बाद मैं तोर से कोनो नहीं पूछूँ। खुश तो अपन काम कर, मैं अपन काम करूँ। छोड़ी जाए तो उनके समझे के बड़ा मुश्किल है। अरे मैं का समझूँ, जब भगवान नहीं समझ कि मन मैं का समझूँ। ठीक है तब चल। चल तोरे मन के दादा बुलाते। दादा होई तोर ले जा, कह दे हमरे नहीं जा। दादा ये छोड़ा के देख। तोके कहल रहे या तो हमर गैंग में शामिल हो जा या शहर के छोड़ के चल जा, दोनों में से तो कोनो काम नहीं कर। जाके फेंक देवा साला। अच्छा एगो बात कहून, बुरा नहीं मानबे नी? तो सुंदर आहिस, बीए पास आहिस, तो के एखन तक कोई छोड़ा नहीं मिल रहा। एखन तक के का मतलब? अरे देख दिन कर बाद नहीं तोर चेहरा में झूरी पड़ जी तो सुंदर नहीं दिखबे, फिर कौन छोड़ा तो उससे शादी करे? और बात मान और कोई छोड़ा के पटाए के जल्दी से शादी कर ले। तो ठीना दूसरा कोनो बात नहीं रहेला का? सुन, ये उम्र में तो इसलिए बात करे ना। देख ये मंदिर में सच्चा मन से अगर मांगेला तो सब मनोकामना ओकर पूरा हो जाएला। अगर तोके भी कुछ मांगे का है तो मांग ले। उठ चल। अच्छा ये बताओ का मांग ले भगवान से? अभी खोजू के मोई का बताऊं का समझाऊं कि मोई एक छोड़ा से मिले का हूं। ले अभी के सांप सुन गेलक। बेकार है। छोड़ी जायत के समझे मुश्किल है। चल चल कल खड़ा है। बात है तू एकला घिस। अरे आकाश, ये सब तोरे चलते हाथे। आ बैठ। हाँ, जब से हमर गैंग में आहिस दादा हमारे काना कर भी बात नहीं समझते। पहले तो पी, उकर बाद मैं बता। अच्छा ठीक है, तो मैं पियो तो, लेकिन कोनो उल्टा सीधा होई उकर जिम्मा मैं नहीं लेमू। तोर बारे में हेड बॉस के सब बताए देहूं। का कहले हेड बॉस? तोर से ऊपर भी कोई हेड बॉस है? हमर ऊपरे भी एगो बॉस है। तोर बारे सब कुछ बताए दही तो के अब हमर गैंग से निकलाए दे। हेड अच्छा, तो तू नशा भी करिस ला? का देखतिस? पहले तो कोई मतवार के नहीं देखिस का? मोर मती मारल रहे जो तोर संगे यहाँ रहे के आई गलो। तो जा नहीं जहाँ जाके तो के जा, मोर रोकमु तो के का? तो मोर कनिया है किसका? हाँ जरूर जाबो यहाँ से, कोई शौक न के हमके यहाँ रहे के। आखिर तोर जैसा दूल्हा रहे से अच्छा कि मोर फांसी लगा के मर जाबो। अरे वहाँ तो करके देख लेते, कम से कम धरती से एगो बोझा कम हो जाता। कौन मुसीबत में मैं यहाँ आके फंस गई। अंदर कैसे आले? चुप, एगो चुम्मा दे। पागल इसका, चल भाग यहाँ से। रेनी बस एगो चुम्मा दे। भाग नहीं तो चिल्ला देबो मोई। देख प्यार से मांगो तो इतना और भी तरीका आवेला मोके लेकर। हाँ हाँ, तो ठिन तरीका काली नहीं रही, एक नंबर के छट्टल बदमाश जे हिस। सब तो जानिस ला, तो देनी एगो चुम्मा। देख छोड़ दे मोके, मोर मजबूरी के फायदा मत उठाओ। देख छोड़ दे मोके, मोर इज्जत से खिलवाड़ मत कर। चल दे। नहीं नहीं नहीं, देख चिल्लातिस तो। नहीं नहीं, मैं यहाँ नहीं रहूं, तू एक नंबर के बदमाश आइस। मोय बदमाश हूँ? हाँ, एहले तो एखन तक सही सलामत आइस। एक तो गंदा गंदा सपना देखेला, उल्टी मुँह के दोष लगाएला, रात भर परेशान करेला। देख सब कुछ ठीक ठाक है, अंदर से चिटकनी लगा ला है, का होलक बताओ? गंदा गंदा सपना देखेला, रात भर परेशान करेला और नींद भी खराब कर देला। प्रॉब्लम कुछ नहीं है, चुपचाप चल। लागत ही कर मूड बहुत गर्म है, ठंडा करके पड़ी लागत है। छोरा कर बात सुनकर दिमाग खराब हो कैसे चैन। देखले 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 सीना चीर देखले, सुनले सुनले सुन ले ध्यान कर सुन ले। देखले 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 सीना चीर देखले, सुनले सुनले सुन ले ध्यान कर सुन ले। मोरे दिल भीतरे सजनी तोरे नाम, मोरे दिल भीतरे सजनी तोरे नाम। बोल मोरे प्यार में। सपना में आके जगाले सारी रतिया, हर घरी आई दावे तोर दिल कर बतिया। सपना में आके जगाले सारी रतिया, हर घरी आई दियावे तोर दिल कर बतिया। कर ले गुमान बड़ी तोय तोरे सावरिया, कर ले गुमान बड़ी तोय तोरे सावरिया। देखले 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 सीना चीर देखले, सुनले सुनले सुन ले ध्यान कर सुन ले। देखले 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 सीना चीर देखले, सुनले सुनले सुन ले ध्यान कर सुन ले। मोरे दिल भीतरे सजनी तोरे नाम, मोरे दिल भीतरे सजनी तोरे नाम, मोरे दिल भीतरे सजनी तोरे नाम, मोरे दिल भीतरे सजनी तोरे नाम। ए हेलो, दिन में भी सपना देखिस ला का? चल दिमाग ठंडा कर ले। मैं सोचो ना कि छोड़ी मन आधा बात मुंह में और आधा बात पेट में का ले रखे ना। कुछ कहले का? निशा बेटी, अंजलि का कोनो खबर है? हाँ ठीक है, एक दो दिन में घर आम कहलक। और वो छोड़ा कर बारे में कुछ बतला लग का? घर आए के है बतामू कहलक। ओह एक बात सुन निशा, सबके अपन जीवन जिए कर अधिकार है, सब स्वतंत्र है के अपन बारे में फैसला ले सके, लेकिन जे फैसला का दुरुपयोग करे ना कि ओकर जिंदगी नरक हो जाए। यही चलते हमें बुजुर्ग मन उमन के समझाई ना। अंजलि के कहबे कि छोड़ा के ले के मोठ नहीं, मैं देख सुन के अगर अच्छा लगी तो मनक बियाह कर दूँ। दीदी बहुत दिन हो गया फोन भी नहीं करिसला। बाबा बहुत नाराज है, जैसे भी होई कल तक घर आई जा। आज तक नंबर नहीं लागला कुकर, switch off switch off switch off. अब घर से बुलावा आइगलक मोर, का करो का नहीं कोनो समझ में नहीं आवत है। का बात है, जब भी मैं तो के देखो ना तो मोबाइल में लागल रहिसला, जरूर कुछ बात होगी। ऐसा कोनो बात नहीं है, चल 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 आज मोके घुमा दे। कौन खुशी में? आज मोय तोर बारे में पूरा जाने के चाहत हूँ, वो भी डिटेल में। बहुत होशियार है, मोर बारे जाने के चाहत वो भी डिटेल में, और अपन बारे कुछ बताई नहीं। चल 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 घुमा मोके। चल उतर, मैं नहीं घुमाऊं तो के। काले एखन तो मैं ठीक से घूम नखो। अरे ठीक से घुमाऊं तब नहीं, जब तो ठीक से बैठवे। काले इकर में का बुराया है? तो ईसन एक डेग दूर में बैठवे तो मोके बैलेंस कहाँ से मिली चलाई कर। तनिक सर मोय नहीं सट। चल तर, चल उतर उतर, मैं तो के नहीं घुमाए पर। और तनिक सट। चल अब गर्लफ्रेंड जैसन हाथ रख। मोय कोई हाथ वाथ नहीं रखमो। देख कोई भी हमें के घूमे के देखवे तो एक गर्लफ्रेंड और बॉयफ्रेंड समझवे, कम से कम उमन कर दिल के राखे कर खातिर इतना नहीं कर सकिसला। अरे ईसन हाथ तो एगो जनी अपन मरद के ऊपर रखेला, ई बतायल कि ई मोर मरद है के, तो के मैं कहलो गर्लफ्रेंड जैसन, इतना भी नहीं समझिसला। का जैसन? गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड इतना भी तो के समझ नहीं आवेला। मोके नहीं आवेला। देख एक हाथ ऊपर से और एक हाथ नीचे से, किसन मोके धरबे तब मैं चलामू। चल अब चल। तुझसे एक बात करे क्या है? का बात करे क्या है का? आकाश मैं तो के जब भी मिले के बुलाबो तो चल आबे नहीं। ए मोके पागल समझ इसका, तो जे कहबे जहाँ कहबे हुआ मैं चल आमू। देख तो मोर हिया रहले, खाले पीले, दूगो बात भी कहले, मैं सहलो, लेकिन अब तो मोर पीछा छोड़, तो अपन रास्ता देख और मोके अपन ठीना रहे दे। देख आकाश तो का काम करिसला का नहीं से कैसे हमके कोई मतलब न खे, तो ये आदमी बहुत अच्छा है इस, तो ये मोके बहुत याद आवे। ठीक है, मोर पहला वाला नंबर तो गुम हो जाए तो ये नंबर राख ले, 81024753। ठीक है चल। ए छोड़ा, काले तड़प तड़प के मारे चाहते तो के जितना रुपया चाहिए बोल, ऑटो लाइन के हमें के दे दे। मुझे तोरा के कितना बार कहन फोटो मोर जगह नाखे, भागत रहो सेखन कैमरा गिर गेलक, मोके कुछ पता नाखे। तू ऐसे नहीं मानबे। अरे ये कहाँ से आएगा? आकाश अचानक तो हिया। अरे दादा तोर से मिले कर मन करलक तो चल आनो मैं। देख आकाश तोर बहुत शिकायत ही हमर थी, अगर मैं चाहन तो कि 1 मिनट में साफ कर सकूं, लेकिन तोर में कुछ है जेकर चलते तो जिंदा है। सबकर काम करे कर तरीका अलग है, अब इकर में केको तकलीफ होई तो मोय का कर सकन, उ सब छोड़ ई कह के बताओ। ई प्रेस रिपोर्टर है के 2 रुपया का आमदनी नखे, लेकिन साला 2 लाख का न्यूज छापेला। इकर ठिन हमर फोटो आहे, साला के केतनो मारली लेकिन कुछ बतात नखे। एक बार मुके कोशिश करे दवा जरूर बताई। ए छोड़ा काल तो परेशान करत है। अरे अपन नहीं तो कम से कम अपन जन छुआ कर तो ख्याल कर, अगर तो मर जावे तो कटोरी धैर के भीख मांगबे मन रोड में। बताई दे फोटो के कहाँ राखीस। कितना बार कहन मोके फोटो कर बारे में कुछ पता ना खे, तो इसने नहीं मानबे। ए तोरे मन जवा इकर से सब कुछ उगलुआई लूं मैं, देखबा चुटकी में। जे चीज हमें के चाहिए रहे मिल गया, कैमरा में हमर कोबरा गैंग कर सबूत रहे, अब हमर हाथ में आ गेलक, अब कोनो टेंशन कर बात ना कर। शाबाश सकस शाबाश, कोबरा गैंग खुश होला। अब उकर जिमा हमारा आकाश कर हाथ में है, अब आकाश जे चाहिए से करी। हेलो कोबरा, मोर बात के ध्यान से सुन, वो छोड़ा आकाश CID में आहे। अरे आकाश का हालचाल और हमर मिशन का हालचाल? ये वो सबूत है के जेकर से कोबरा गैंग का सारा सदस्य मन पकड़ाई जावे। अच्छा, लगभग हमर मिशन पूरा होए वाला है, बहुत जल्द हमें मन के पकड़ लेब। ये बताओ सर कहाँ है? सर तो केबिन में है, तनिक जाने में बैठो बात कर। हाँ ठीक है। Good morning sir. हाँ गुड मॉर्निंग आकाश। हाँ बैठ। हाँ आकाश का खबर लाए? सब ठीक है सर, और ये वो सबूत है कि जेकर में विजय कोबरा गैंग का सारा सदस्य का तस्वीर। और एक बात सर, ये कोबरा गैंग के ऊपर भी कोई एक बॉस है और बहुत जल्द इस शहर में आवे वाला है। दादा हमार आदमी कमजोर पड़ जाता है, निधन सारा शहर हमार कब्जा में हो जाता। तो ठीक कहत इस बिना है, लेकिन हुआ हमारे एक नहीं दो दो दुश्मन है। दो दो को दुश्मन मोके तो समझ में नहीं आवत है। हाँ विनय, दो दो को दुश्मन। तब तो हमें के कुछ करे पड़ी दादा, नहीं हमार आदमी सब मराए के सिरा जाबे। हाँ विनय, विनय लागत है हमें कब जाए पड़ी। हाँ बॉस। अरे वो छोड़ा रहे से सीआईडी इंस्पेक्टर आकाश के और हमर संगे चाल चलत रहे। अब तो मुझे लागत है कि कैमरा कर फोटो भी मन कॉपी कर ले हो भाई। दादा काम तमाम कर दलो प्रेस रिपोर्टर का, खत्म कर दलो साला। क्या कहती ठीक है नहीं? का हालत दादा? तो कल मार ले मुझे। मार साला के भाई। कोबरा गैंग का। हेलो सीआईडी ऑफिसर, ध्यान से सुन। तुम्हारे का सोचत रहा कोबरा गैंग से लुका छुपी कर खेल खेलत रहा बा? तोहर दूसरा ऑफिसर भी कोबरा गैंग कर कब्जा में है और एक बात तोहरे के मालूम न है, कोबरा अपन शिकार के फेंक के तड़पाक के मारला ताकि उकर मरण बाद भी उकर आत्मा तड़पते रही। ए तोय सुन, तोय अपने आप के कोबरा गैंग के दादा समझिसला। अरे दादा वो है जो सामने खुलेआम मैदान में चैलेंज करेला। और सुन, ये लुका छिपी कर खेल कभी कभी खेले पड़ेला, तोर लेके चूहा के पकड़े के लागिन। और सुन, और बात कर गगरी भेज जाए आप तो के बाँचे मुश्किल ही नहीं, बहुत मुश्किल है। सीआईडी ऑफिसर, ध्यान से सुन। तुम्हारे का सोचत रहा कोबरा गैंग से लुका छुपी कर खेल खेलत रहा बा? तोहर दूसरा ऑफिसर भी कोबरा गैंग कर कब्जा में है और एक बात तोहरे के मालूम न है, कोबरा अपन शिकार के फेंक के तड़पाक के मारला ताकि मरल बाद भी उकर आत्मा तड़पते रही। होई करा जैसन कुकुर मरक बेरा चारों बटे घूमे ना, ओहे लखन तो रखन हाल ही जाए, कोनो नहीं समझ में आवत है। और सुन, आकाश से ना टकराओ। आकाश उस शेर है के जे अपन शिकार के उकर माइंड से निकलाए के यहाँ लाने ला। और सुन, 2 घंटा कर अंदर तुम अपने आप के सरेंडर कर दे, नहीं तो तोर का अंजाम है तो अपने आप के खुद ही जाने के नहीं पारबे। सर अब का हुई? अब तो आकाश के भी पकड़ ले लें। ये का कहते आकाश के भी पकड़ ले? सर ये तो बहुत बुरा हालत। हाँ सर, सचमुच ही हमारे लिए बहुत बुरा खबर है। तोहरे एकदम ना खबर। आकाश बहुत देरी तक उमन कब्जा में नहीं रही, उमन के पता न है आकाश का चीज है। हेलो। कहत रहो नी आकाश ज्यादा देरी तक मन कब्जा में नहीं रही, एक एक करके सबकर छुट्टी कर। शाबाश, वह तो मैं देखे चाहत रहा कौन जिगर वाला है के जो पूरा शहर कर कचरा के साफ कर देलक। लेकिन का यह तोर जैसन अफसर बहुत पैसा में बिके ना। वाह, मैं आज सोच नहीं रहो कि मोर सामने मोर भाई दुश्मन के रूप में खड़ा हुई। तोर इस फिल्मी डायलॉग के बंद कर, सुन सुन के कान पाइक जाते। दादा ये तो हूबहू तोर जैसन दिखत है। हाँ विनय, ई मोर भाई है के हमें जुड़वा है के। ई बताओ कि तो हमार रास्ता से हटबे कि नहीं। देख, गलत कर्म कर परिणाम हमेशा ही गलत होएला, तो अपने आप के पुलिस कर हवाले कर ले। अरे पूरा कुछ भी नहीं होएला, बस दो वक्त कर रोटी पेट में जाए चाहिए। उस दिन के भुलाए गले जब खाए के लिए दो वक्त कर रोटी नहीं रहे, और उस दिन के कैसे भुलाए गले कि खाए के नहीं मिले के चलते हम इस शहर के छोड़ के चल गए। और आज देख मोर जग सब कुछ आहे, क्या नखे मोर जगह खन, लेकिन वो इज्जत नखे जे किसी ना चौड़ा करके सर उठाए के गांव और समाज में चल सकिसला। देख अपने आप के पुलिस कर हवाले कर दे। देख यह सब अफसर बिके ना, तो बताओ तो कितना में बिकबे। लागत है अब तो भी इसने नहीं मानबे। पकड़ लीजिए सर। अच्छा आदमी उसको। वाह आकाश भाई, आज तोर सूझबूझ से खाली विजय के नहीं बचा ली बल्कि सारा शहर के गुंडा के हमें पकड़ ले ली। शाबाश। निशा समझ में नहीं आवत है, आखिर छोड़ा फोन करके मिले काले नहीं आलक। दीदी ओके लागत है तोके धोखा दे देलक। छोड़ा यहाँ कैसे आलक? ओहो बेचारा से रहल नहीं गेलक होय। ई ओहे छोड़ा है के जेके साथ मोय रहत रहो। अरे एक जगह रहले दुश्मन के दुश्मन से भी प्यार हो जाए, आखिर तोहरे तो एक इंसान है का। लेकिन मोय के कह रहूं कि मोय फोन करबो तब आबे। अच्छा रा एकर प्यार के भूत मोय एखन उतरात हूं। अरे तो यहाँ का करत हिस? मोय तो के कह रहो नी फोन करबो तब आबे। चल चल चल। अरे मोर बात तो सुन। अंजलि, घर आवल मेहमान के एहे लेके स्वागत करे ना, ओके मैं बोला हूँ आवे दे ओके। अच्छा लागत ही छोड़ी करे है घर के। देख आकाश, तो के मैं एक ठो बहुत खास काम से बोला हूँ। मैं चाहन कि मोर बेटी कर शादी तोर से ही जाए। लोफर बदमाश से शादी? दीदी कर पहनावा देख के तो की लागत है कि वो लोफर है। तो नहीं जान में निशा ई बहरूपिया के मैं मर जाबू लेकिन एक से शादी नहीं कर दूँ। अब तो मैं बस इतना जानत हो कि छोड़ा स्मार्ट है, वो तोर बेवफा सनम से तो अच्छा है। वो गेलक अब ई भी चल जाई। अच्छा ठीक है निशा, तो कहते मैं एक बार लास्ट ओकरा से बात करनी, अगर आज बात नहीं हुई तो जो काम सोचूंगी। फोन कर। अच्छा ठीक है। निशा फोन लग गेलक। बात कर दीदी। हाँ हेलो अजय, मैं तोर से मिले का रहूँ, काले नहीं मिलने मोर से। अंजलि मैं तोर से मिले जाए रहूँ लेकिन मोर बाइक के एक्सीडेंट से मोर फोन गुम हो गेलक। अजय मैं बहुत परेशान आहूँ। अजय मोर बाप मोर शादी कहीं और कर देते हैं। अजय नहीं अंजलि, मैं सब ठीक ठाक कर दमू, मैं तोर बाबा के भी मनाई लमू। ठीक है, तो कहाँ है? मैं एखन CID inspector Vikram Singh कर घर में आहूँ। निशा CID अफसर विक्रम सिंह के घर में आई हूँ। की है के विक्रम सिंह? दीदी विक्रम तो बाबा का नाम है के। बाबा? निशा लगत है वही लड़का हके जिकर से मैं प्यार करो ना। विक्रम सिंह मोरे बाबा के नाम हके और मोर नाम अंजलि है के। का कहले? अंजलि तोर नाम है के? हाँ मोर नाम अंजलि है के। लेकिन तो अपन नाम सपना बताए रहीस। मैं तोर से झूठ बोल रहा हूँ कि मोर नाम सपना है के, मोर नाम अंजलि है के। तो तो झूठ बोल रहीस कि तोर नाम आकाश है के। मैं तो इले अपन नाम छुपाई के रख रहा हूँ अंजलि, कि हमें CID में अपन नाम छुपाई के रखीला, एहले अजय से आकाश अपन नाम रख लूँ। लेकिन तो एक बार तो बताए रहते कि तोर नाम अंजलि है के। छोड़ा है के जेकर से दीदी प्यार करेला। जे है से सब अच्छा है। मैं तोहर मनक खुशी से बहुत खुश हूँ। मैं तोहर मनक शादी धूमधाम से करूँ। चला अंत भला तो सब।